ہم لاتے ہیں ٹاک شوز اور انلمیٹڈ انٹرٹینمنٹ صرف یوٹیوب پر۔ اگر آپ نے ابھی تک ہمارا چینل سبسکرائب نہیں کیا تو ابھی سبسکرائب کریں اور بیل آئیکن کو کلک کر کے ہماری لیٹسٹ ویڈیوز کے بارے میں اپڈیٹ جانیں۔ سبسکرائب کیجئے اور ہم آپ کو لیے چلیں گے آپ کی فیورٹ ویڈیو کی طرف۔ خواتین و حضرات، آپ کی ملاقات کرواتے ہیں خان برادران کے ساتھ۔ آپ نے پچھلی دفعہ ہمیں ٹائم نہیں دیا۔ نہیں خان صاحب، آپ ایک طویل عرصے سے کوشش کر رہے ہیں، وہ جب شو ختم ہونے لگتا ہے تو آپ بہشت کا وہ گانا میں جو شاعر کبھی ہوتا وہ گنگنانے لگتے ہیں، ٹائم ختم ہو جاتا ہے، پھر یہ مائنڈ کرتے ہیں۔ چنانچہ آج شو کا آغاز آپ اسی بہانے ہم ریاض شاہد کو بھی یاد کریں گے، تنویر نقوی کو بھی۔ میں جو شاعر کبھی ہوتا تیرا سیرا کہتا، چاند کو چاند نہ کہتا، تیرا چہرہ کہتا۔ میں جو شاعر کبھی ہوتا تیرا سیرا کہتا۔ ذرا باغی توجہ کرنا، تم ایک مشکل آدمی ہو، غلط کپڑے پہنا لیا۔ تجھ کو لے اڑتا ہوا بن کے میں خوشبو کی طرح، عمر بھر رکھتا زمانے کی نگاہوں سے پرے، دل بگر پوچھتا تیرا تو کبھی نہ کہتا۔ میں جو شاعر کبھی ہوتا تیرا سیرا کہتا۔ میں آپ کو بتا رہا تھا، آپ بتا نہیں رہے تھے، پورا کیا کریں۔ ڈاکٹر شاہد مسعود اور ڈاکٹر فردوس عاشق خان انہوں نے مسئلہ کی ہے۔ کیوں، کیا مسئلہ ہے؟ دونوں روندے ہی رہندے نے۔ میں کیا تبصرہ کر سکتا ہوں بھائی، وہ اپنے گریونسز کا اظہار کرتے رہتے ہیں۔ اب چند دن پہلے شہلا رضا نے بھی بڑا دلچسپ بیان دیا پیپلز پارٹی کے فورم سے کہ فردوس عاشق خان پی ٹی آئی میں جا کر بھی رو رہی ہیں، اور ڈاکٹر شاہد مسعود صاحب تقریباً نصف درجن چینلز انہوں نے میری ہوش میں چینج کیے ہیں۔ وہ بھی اپنی اس بات پہ قائم ہے کہ جس شہر میں بھی رہنا اکتائے ہوئے رہنا۔ اب دیکھیے، زینب کیس میں ڈاکٹر صاحب نے کہا تھا کہ اگر میں غلط ثابت ہو جاؤں تو مجھے پھانسی دے دیجیے گا۔ اب چیف جسٹس نے یہ میں سمجھتا ہوں بڑی رعایت کی ہے کہ آپ کو 3 ماہ کے لیے آف ایئر کر دیا ہے، اور وہ اس پر میرا خیال ہے رو رہے ہیں کہ میں نے پھانسی مانگی تھی، آپ نے 3 ماہ کے لیے مجھے بین کر دیا۔ آفتاب صاحب جی، اسی انہوں نے پروگرام دا کہہ کے لے آئے ہیں، دیکھو نا تسی سیریا اور شام دا ذکر شروع کر دیندے ہو، انہوں نے اسی شام 84 دا کہہ کے لے آئے ہیں۔ اچھا، پچھلی دفعہ انہوں نے آپ کو معاف کر دیا تھا؟ نہیں، پروگرام تو بعد بھائی نو کٹتے رہے نے۔ نہیں، یہ انتہائی نفیس لوگ ہیں، یہ مار سکتے ہی نہیں ہیں۔ ہاں نہیں ماریا نہیں سی، اے بھائی نہ دے اتے بہ گیا سی، اوئے ہوئے، انہیں بھی یہی کہہ سی اوئے ہوئے۔ یہ جو بھائی ہمارے تمنا نواز ہیں، بڑا رسے توتے ارگا منہ ہے، حضرت ہمارا بڑا اچھا دوست ہے، یہ تعریفیں اس گلو کر رہے ہیں کہ باہر جا کے سانو کوٹے نا۔ اچھا جی، ہم بات کر رہے تھے ڈاکٹر شاہد مسعود کی۔ یہ آدھا پونا گھنٹہ تھی اور لگ جائے۔ کیا سن، جے تو یہ حرکتیں کرنی ہوندی ہے تو سانو کیوں بلانے؟ اچھا چلے، ہم تو چاہتے ہیں آپ کو بات کریں۔ ارے کسی موسیقی کے گھرانے کی بات کریں، بہشت کی کوئی اور خصوصیت ہے تو بتائیں ہمیں۔ بہشت کی بس یہی خصوصیت ہے کہ اچھی ٹریجک شیئر بیسٹ سمجھا جا سکتا ہے، اور دوسری عام بات یہ تھی کہ اس فلم کے 2 ڈائریکٹرز تھے۔ ریاض شاہد اس فلم کو کمپلیٹ کرنے سے پہلے جہان فانی سے کوچ کر گئے تھے، اور کمپلیٹ کرنا پڑا پھر حسن طارق کو۔ اب حسن طارق بھی بہت پائے کے ڈائریکٹر تھے، ریاض شاہد کا کام حسن طارق ہی مکمل کر سکتے تھے۔ کہتے ہیں حسن طارق صاحب بہت اچھا کام کرتے تھے۔ حسن طارق بہت نفیس کام کرتے تھے، لیکن دونوں کی پرسنالٹی بھی، سٹائل بھی ڈیفرنٹ تھا۔ ریاض شاہد ایپیکس کرنے کے قائل تھے، اور خاص طور پر جس میں ایکشن، تھرل، یدھ، فوج، ظلم، جبر۔ لوگوں نے پھر زرکا بھی دیکھی، غرناتا بھی دیکھی، لوگوں نے یہ دیکھی جو بڑی لازوال فلم، اور ادھر دیکھیں کہ بالکل ہی ڈیفرنٹ، امراؤ جانتا، دیدار، انجمن، اور پھر وہ کیا تھی، میرے دل کی ہے آواز کہ بچھڑا یار ملے گا، بہارو پھول برساؤ۔ بہارو پھول برساؤ۔ یہ بھی ایک دلچسپ فیکٹر ہے کہ بہارو پھول برساؤ بھی
हसन तारिक ने मिड स्ट्रीम में पकड़ी थी। इसका डायरेक्टर एक इंडियन था और उनका नाम था महमूद सादिक। उन्होंने एन बीच में फिल्म छोड़ दी, चले गए और फिर ये फिल्म मुकम्मल करवाई गई हसन तारिक से। ਇਹ ਜਿਹੜੀ ਸੀਰੀਅਸ ਗੁਫ਼ਤਗੂ ਹੋਈ ਇਹਨੂੰ बर्दाश्त करने ਦੇ पैसे ਤੁਹਾਨੂੰ अलहदा देंगे। ये पिछले दिनों भाई की टांग टूट गई थी, इसकी टांग टूटी, डॉक्टर ने इसके दिमाग का ऑपरेट किया। और टूटी टांग थी तो दिमाग का ऑपरेशन क्यों कर दिया? डॉक्टर मुसर थे इस बात पे कि एडी जिनी यदि लाते अच्छा। दरख्त तक ही लैन गया सी। भाई दा असल चेनी वाली दिमाग खुलिया है, उन्होंने त्यातर हुन जिप लाती। ना करो यार। यकीन करें आप भी अपना दिमाग खोल लेंदे भाई, क्योंकि नैनल थर था पहले, नैनन थल रेंज करके टुरदे नहीं होते। वो तो कई हजार साल पहले इंसान होता था जो यूं करके चलता था। ये हुन भी नहीं टुरदा है। ना करो यार। यकीन करें इसने अपना कार्ड गलत बनवाया है। कौन सा? होमो सेपियन दा। भाई और मैं सगे भाई नहीं है। दरअसल इनके वालिद और थे और मेरे और। ये जो नैनन थर थे इनके सगे वालिद थे, मेरे होमोग्लोबियन थे। होमोग्लोबियन वो जो क्या है, होमो इरेक्टस होंगे, ये होमो सेपियन होंगे। हुन मेडिकल दिया गल्ला शुरू। उसके तेवर अच्छे नहीं है। उसका कुछ अच्छा, मुझे देखते हुए स्माइल देता है, इसको यूं देख रहा है। इसके तेवर भी अच्छे नहीं और इसका कुछ भी अच्छा नहीं है। भाई ने हमारे लिए बहुत कुछ किया। अबे क्या नहीं किया? ये 15-20 दिन हो गए इसका बुखार ही नहीं उतर रहा। इसके बहुत से इलाज करवाए, फिर डॉक्टरों ने कहा इसका MRI स्कैन होगा। अच्छा। डॉक्टर ने फिर इन्हें चुक के MRI वाली मशीन च पाता। ये अंदर गया, इन्हें मशीन स्टार्ट कर ली। अच्छा। ये स्टार्ट करके इछरे ले आया। इन्हें उसे सवारियां ढोनियां शुरू कर दी। डॉक्टर मशीन लभदे रहे, इन्हें शामा तो स्टेशन ते मशीन पाती। यानी 15 रुपये सवारी। जेड़ा बिच बहंदा सी ओदा MRI भी हो जांदा सी। हाँ साहब, उसको तो टायर ही नहीं लगे होते। इन्हें लाते सन। तो मैं बात कर रहा था भाई के बुखार की। ਇਹਦਾ बुखार ही नहीं से उतर रहा। डॉक्टर ने मुख्तलिफ मशीनां भाई ਨੂੰ ਪਾਇਆ। ਇਹਨੂੰ ਟੱਕ ਲਾਏ, ਮਸ਼ੀਨਾਂ ਲਾਈਆਂ, ਇਹਨੂੰ ਟੂਟੀਆਂ ਲਾਈਆਂ, ਇਹਦੇ ਚੋਂ ਤੇਲ ਨਿਕਲ ਆਇਆ। बुखार फिर भी न लथे। आखिर डॉक्टर ने तंग आके ਇਹਨੂੰ ਜੁੱਤੀਆਂ ਮਾਰੀਆਂ, ਇਹਦਾ फिर भी बुखार न लथा। ਜੁੱਤੀਆਂ मार मार के डॉक्टर ਨੂੰ बुखार चढ़ गया। आखिर डॉक्टर ने जहर का टीका लाया। किसको? अपने आप ਨੂੰ। ਕਿਸੇ ਸਿਆਣੇ ਬੰਦੇ ਨੇ ਕਿਹਾ ਇਹਨੂੰ ਮਿੱਠੇ ਚੁਪਾਓ। ਇਹ 2.5-3 ਲੱਖ ਮਿੱਠੇ ਚੂਪ ਗਿਆ। ਫਿਰ ਅਸੀਂ ਉਹ ਸਿਆਣੇ ਨੂੰ ਲੱਭ ਰਹੇ ਹਾਂ ਜਿਹਨੇ ਮਿੱਠਿਆਂ ਦਾ ਮਸ਼ਵਰਾ ਦਿੱਤਾ। ਸਾਡੇ ਕੋਲ ਫਿਰ ਪੈਸੇ ਮੁੱਕ ਗਏ। ਅੱਛਾ। ਇਹਨੂੰ ਫਿਰ ਮਿੱਠੇ ਵਾਲੇ ਨੇ ਜੁੱਤੀਆਂ ਮਾਰੀਆਂ। बुखार फिर भी नहीं उतरेगा। हाँ साहब, पिछले दिनों PSL के 2 मैच लाहौर में हुए थे। आपने देखा कोई? PSL का थीम सॉन्ग किसने बनाया है? किसने बनाया? अली जफर ने। ये हमें पता है, आप तो यूं बता रहे हैं जैसे आपने बनाया। तो मुंह थले ना करे, अगर लगता है इट चुकने। तो खान साहब, किस टीम को सपोर्ट किया आपने? हमने जो थीम सॉन्ग गाया वो लाहौर कलंदर के लिए था। उदों दे लाहौर कलंदर वाले सानू लभ रहे ने और डर दे मारे साडा मुंह राणे फवाद वर्गा होया। राणा फवाद बड़ा गरीब हो गया बेचारा। यार खाम का गरीब हो गया, अमीर आदमी है वो। ਉਹਨੇ ਤੇ ਅਜੇ ਕੁਰਸੀਆਂ ਵਾਲੇ ਤੇ ਵੀ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਦਿੱਤੇ। ਓਏ ਹੋਏ ਹੋਏ। ਉਹ ਉਹਨੂੰ ਇੰਜ ਲੱਭ ਰਹੇ ਨੇ ਜਿਵੇਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮਿਊਜ਼ੀਸ਼ੀਅਨ ਸਾਨੂੰ ਲੱਭਦੇ ਨੇ। ਉਹ ਕੋ ਹੱਸ ਖੇਡ ਕੀ उसने नहीं हंसना। अच्छा उन्हें थले को सुन बनाया है। हाँ साहब, ये बताइए आपका ताल्लुक कौन से घराने से है? फिलहाल हमारा ताल्लुक किराए के घराने से है। प्रॉपर्टी डीलर फनकारा नु घर क्यों नहीं किराए ते लेके देंदे? आपकी हरकतों की वजह से। अच्छा, आपको पता है कि ये फनकार, एक्टर्स, पुलिस, वकील और सहाफी, इन्हें घर ही नहीं देते लोग किराए पे। सर वजह क्या है इसकी? बस उनके डर से कि ये कहीं कब्जा न कर लें। सर मेरा एक सवाल है कि फनकार को घर किराए पे तो नहीं देते, लेकिन हुकूमत की भी सोच वहां तक काम नहीं करती कि उनके लिए कोई गरीब आर्टिस्टों के लिए टाउन बना दे। क्यों बना दे? वो काम नहीं करता, और या फिर उसे काम आता नहीं है तो ढंग का कोई और काम कर ले। हमारे जो बड़े बड़े आर्टिस्ट भी हैं वो परेशानी में ही दुनिया से गए हैं। भाई इस बात उन्होंने में- अपनी मिसमैनेजमेंट की ना। अरे क्या बात अल्लाह है। ने उन्हें वसाइल तो बहुत दिए, कोठियां, कारें, बंगले दिए, उन्होंने लुटा दिए। आखिर में उनके जनाजे चंदे के पैसों से हुए। ऐसा हुआ है यहाँ पे। सर कोई मशवरा दें कि आर्टिस्ट को अपनी मईशत कैसे मैनेज करनी चाहिए? ये $1 मिलियन एडवाइस होगा अगर इस पर कोई अमल करना चाहे। आर्टिस्ट हो गया, स्पोर्ट्समैन हो गया,
इनकी रोजी होती है हवाई, आ गई तो ढेरों में, ना आई तो कई साल नहीं आती। तो जब आपका हे डे हो ना, बहुत शानदार फेज गुजर रहा हो, थोड़ी थोड़ी इन्वेस्टमेंट्स करते रहें। और पाकिस्तान दुनिया का सबसे शानदार मुल्क है रियल एस्टेट में इन्वेस्टमेंट के लिए। अरे थोड़ी थोड़ी इन्वेस्टमेंट, 5-5 मरले खरीदते रहे मुख्तलिफ, जो जितना छोटा प्लॉट होगा उतना सेलेबल होगा, अरे क्विक रिटर्न होगा उसका। आप मुख्तलिफ जगह, ये मैं उस वक्त की बात कर रहा हूं जब आपके पास एक्सेसिव है, चूंकि पड़ा होता है, फनकार बिल्कुल लाओबाली होता है, मिस मैनेजमेंट उसका काम होता है, लेकिन अल्लाह ने उसकी किसी बात पे खुश होकर उसे फनकार बना दिया होता है। वाह, शायर, अदीब, लिखारी, एक्टर और स्पोर्ट्समैन, ये सारी चीजें ये अता हैं। ये अच्छे रहते हैं वो लोग जो भले वक्तों में इसको बड़ा फोंक फोंक के कदम रखते हैं, खर्च करते हैं अपने ऊपर, दूसरों पे भी करते हैं। बहुत अच्छी बात है, मैं जानता हूं ऐसे बहुत बड़े फनकारों को। ये अपने अमानुल्लाह साहब बड़ी देर तक ये इस कदर फयाजी के साथ लुटाया करते थे, गुरबा पे खर्च करते थे, अब भी करते हैं, लेकिन एक वक्त था कि बहुत ज्यादा करते थे। फिर एक मशहूर इंडियन कॉमेडियन हमारे जॉनी लिवर, उनका आज भी है कि वो एवरी मंथ उनके ट्रक के ट्रक जाते हैं उस कटड़ी में जहां से उनका अपना ताल्लुक था, वाह, और तकसीम किया जाता है राशन वहां पे। इवन फयाजी के हवाले से भी एतदाल का कहा गया है, लेकिन बाज लोग होते हैं ये नहीं सोचते, ये उनका अपना एक मिलान है, एक अपना ज़ौक है कि अल्लाह के नाम पर वो फिर सारा कुछ लुटा देते हैं। ये गज़वा तबूक के वक्त जब मुसलमानों से मांगा गया था कि जो जो कुछ अपनी तौफीक के हिसाब से दे दिया जाए, तो कहते हैं कि हज़रत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हु जब उन्होंने घर का सारा सामान लुटा दिया तो आते हुए दीवार पे हाथ फेरते रहे कि कहीं कोई सुई धागा बीच में ना हो, मैं वो भी डोनेशन में दे दूं। वाह, वाह, क्या बात है। कच्ची दीवारों में सुई धागे लटकाया करते थे उस दौर। फिर कई गजवात ऐसे थे कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वापस किए कि मुझे तुम्हारी माली हालत का पता है, तुम मेरे इश्क में, मेरी मोहब्बत में सब कुछ लुटा रहे हो, तुम्हारे बीवी बच्चों का भी इस पे हक है, ये हिस्सा दे दो, अल्लाह के नाम पे डोनेट कर दो, बाकी ले जाओ। लेकिन कुछ लोगों से उन्होंने कहा भी नहीं, जैसे अगेन हजरत सैयदना अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हु, उन्होंने पूछा कि आप क्या लेकर आए, उन्होंने कहा जी ये सारा कुछ ले आए, तो घर क्या छोड़ा, घर में सिर्फ अल्लाह और उसके रसूल की मोहब्बत। सुभान अल्लाह। लेकिन इस पर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इंसिस्ट नहीं किया, उन्होंने कहा ये रईस आजम है, ठीक है, ये कल को मजीद कमा लेगा, और इसने और कुछ नहीं तो जन्नत में इतना मकाम कमा लिया है। लेकिन बात हो रही है हम लोगों की, जी, हम तो उनके खाके पा भी नहीं है। सिर्फ किस्सा मुख्तसर, अपने वसाइल को अपनी चादर के हिसाब से इस्तेमाल करना चाहिए, और जब आप पर दिन बहुत अच्छे हों तो बुरे दिनों का ख्याल जहन में रखना चाहिए। इस चीज तो तू कोई सबक हासिल कीता है, फनकार गरीब हुंदा है तो हुण पैसे ना मंगे।